विक्रम अउ बेताल। मंतर मार दे हंव वो घर भीतर मा चिमनी दिया बार। मंतर मार दे हंव वो घर भीतर मा चिमनी दिया बार। ओ महाराज गो, पाँव परत हंव। महाराज, महाराज। अरे दुष्ट बालक। पाँव परत हंव महाराज, मैं विक्रम गो, विक्रम। अच्छा विक्रम। हाँ, चिन्ह रहेस नहीं? हाँ, हाँ, हाँ। अउ कइसे चलत धंधा पानी? अरे कुछ ठीक नहीं चलत हे। हाँ, मोला फोन करे रहे, तेकर सेती आए हंव। हाँ, लगा रहे हंव, एक बेताल नाम के आत्मा ला वश में करना हे। दूर घनघोर जंगल में बेताल नाम के प्रेत आत्मा रहिथे, ओला पकड़ के लाना हे, काबर के मोला मुक्ति दिलाना हे। त वो छीन पेड़ में रहिथे। हाँ महाराज, ठीक हे। त तोला करीबन 7 बजे तक लाना हे। 7 बजे से पहिली? हाँ। हाँ महाराज, अभी 5 बजे हे, मैं 7 बजे से पहिली लेके आत हंव। ठीक हे, ले महाराज, जात हंव। अरे रुक, रुक, रुक। का होगे? बत्ती ले आबे ना। जी, हाँ, ठीक, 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 महाराज, जात हंव महाराज। मंतर मार दे हंव वो घर भीतर मा चिमनी दिया। हाँ, जानेमन। अरे, तपस्या करत हंव। अरे, घर आबे के नहीं आस? आहूँ, सोयाबीन के बरी बना के रखबे, दबा के खाहूँ मैं। हाँ, ठीक हे। हाँ, ठीक हे। ये सारा विक्रम ला काम सौंपे हंव, कर पाही भी कि नहीं कर पाए। एक तो बेताल बहुत खतरनाक आत्मा हे, अउ एक तो ओला दारू बर भी भेजे हंव मैं। साले एक ठो माछी नहीं मारे हे, ते का बेताल ला पकड़ही? चल ठीक हे, बेताल लाही मत लाही, लेकिन मोर पौवा आना चाहिए बस। मंतर मार दे हंव वो घर भीतर मा चिमनी दिया। हेलो। हाँ, हेलो, सुन ना जी। हाँ। घर में सोयाबीन के बरी खतम हो गए हे, ओती ले लेते आबे ना। हाँ। हैं? हाँ, हाँ। हाँ। अरे डौकी लइका के चक्कर में बर्बाद हो गए सारा मैं। ये बेताल ला कहाँ ढूंढंव यार, ये बेताल कहाँ मिलही मोला? गजरा खोपा वाली वो। हेलो। हाँ, मैं अभी दरबार में नहीं आंव, हमर तांत्रिक बाबा मोला बेताल ला पकड़े काम दे हे, उहिती जात हंव मैं। हाँ, अभी नहीं आंव, दरबार में नहीं आंव। हाँ, हाँ, मोला टाइम होवत हे। हाँ, बाद में मिलहूँ, बाद में, बाद में। अरे, मोर घोड़ा कहाँ हे? मोर घोड़ा ल तो इही मेर बांध के गे रहेंव मैं हा, कोनो चोरी करके थोड़ी लेग गे। अच्छा, आहा दे मोर घोड़ा हा। अरे यार, अब छोड़ के जाय ल पड़ही मेरन। साले बेताल कहाँ मिलही मोला रे? खोजत खोजत ला परेशान हो गे हंव। मेरा भी टाइम भी बस आधा घंटा बस बचे हे। मोर राज्य के घेरा ल बढ़ाय ल पड़ही यार, साले कोई भी अगर आदमी आके गन्ना चोरा के लेग जथे। पहले बेताल ला खोज, लेकिन पहले। हाँ जी। हाँ जी। चूना रखे हस का? चूना नहीं हे यार। वैसे ते कोन हरस? मैं भूत आंव। भूत, सुन ना, ते एहे जानथस का बेताल नाम के भूत ला? मैं तो आंव जी, बेताल जी। अरे वाह, इही मेर मिल गे। हाँ, हाँ। तोर से काम हे यार, जरूरी, आ तो, आ तो, आ तो, आ तो। सुन ना बेताल भाई। हाँ। एक तांत्रिक बाबा हे, हाँ। वो मोला काम सौंपे कि तोला ओकर पास लेके जाना हे। अच्छा। चल ना भाई मोर संग। वाह, पगला, मोला कोई लेगे नहीं सके। चल ना प्लीज भाई, तोर हाथ पकड़त हंव, चल ना नहीं भाई। मैं नहीं जांव, नहीं, मैं नहीं जांव। चल ना भैया, चल ना गा। नहीं, इज्जत का सवाल हे। नहीं जा सकंव मैं। सुन ना। हाँ। शाम के अद्धी पिलाहूँ, चल ना भाई। हाँ? अद्धी पिलाहूँ, अद्धी। सही में? सही में, चल ना। पक्का पिलाबे ना? हाँ, एकदम पक्का पिलाहूँ, तो टेंशन मत ले। धोखा तो नहीं? अरे बिल्कुल, मोर डाहर ले कोई धोखा नहीं हे, तो चल बस रे भैया। लेकिन मोर दो शर्त हे। हाँ, ले बता। पहला, मैं तो पठैया में चढ़ के जाहूँ। हाँ। और दूसरा, अगर मैं गोठियाहूँ तो ते मोर से बात करबे, तो मैं फिर उड़ा के छीन पेड़ में आके बैठ जाहूँ। अब ले चल रे भैया, तो दोनों शर्त मोला मंजूर हे, लेकिन ते चल। हाँ, चल। ओ मेर चढ़बे पठैया, चला। हाँ, हाँ। ये ते मैं चढ़, चला। हाँ, हाँ, हाँ। ले चल। बेताल? बेताल? ए दई। बेताल? साले कनिहा ल टोर डरिस रे। अरे। जियत जियत आराम नहीं मिलिस, मरे के बाद भी आराम। कैसे हो गे जी? साले गिरा देस, कनिहा टोर देस। अरे ले भाई, मैं तो चढ़ चढ़ के हँव यार, देख कैसे करत रहे। ले अब चल, अब चल, ले अब चल, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। चल। देख, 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 देख। अरे यार, बता तो कर यार, पहले चढ़त हँव कहिके। कनिहा तोड़ डरेस। ले, अब आराम से चढ़हूँ। ले दादा, धीर लगा चढ़। अरे भैया। और राजन, तोर गांव सब बढ़िया बढ़िया जी? और राजन, तोर बाई का सब्जी बनाए हे जी? हैं? कैसे? कुछ बताबे? तोर गांव पानी वानी बने गिरत कि नहीं गिरत जी राजन? और राजन, कुछ तो बोल जी, काबर चुप हस जी, बोल ना जी। चल ठीक है राजन, मैं एक सवाल पूछत हँव। एक चड्डी ह 1 घंटा में सुखावत हे, त पांच चड्डी के घंटा में सुखाही राजन, बता। एक चड्डी ह 1 घंटा में सुखाथे, त पांच चड्डी 5 घंटा में सुखाही। वही देख राजन, ते ह बात कर देस ना मन से, अब मैं चले। ये बैताल कहाँ चले गे यार? अरे यार बैताल, फिर लगा छिन पेन में चले गे। अरे यार बैताल भाई, अच्छा मतलब छोड़ के आ गए यार, यार। वाह, ते मैं तोला बोले रहेंव ना, ते मोर से बात मत करबे कहिके, लेकिन ते मोर से बात करे हस, लपरहा। ले भाई, गलती हो गई, अब नहीं गोठियाऊँ कुछ, चल। अच्छा। देख राजन, ते मोर शर्त ल नहीं माने रहे, ते मोर से बात कर दे रहे, त मैं फिर चल दे रहेंव छीन पेड़ में उड़ा के। अब अइसन गलती नहीं होना चाहिए राजन, ठीक है ना? ते बहुत बोर होत होबे राजन, मैं तोला गाना सुनावत हवं। एक कहानी सुनात हवं राजन। चार जादूगर रहिस, अउ एक मुर्गी के ओकर हड्डी मिलिस ओला। एक झन ह मांस डालिस हे, एक झन ह बाल डालिस हे, एक झन ह खून डालिस हे, चौथा जादूगर ह प्राण डालिस हे अउ रांध के खा दिस। तेमा कोन ज्यादा अपराधी हे? मोला चारों आदमी में लगत हे, जो चौथा आदमी रहिस ना, उही एकदम झूठा रहिस, उही साले तभी कुकरी रांध के खा गे। अच्छा। त फिर बात कर दे झुझुट्टा, लपरहा नहीं तो। अब मैं चले। तो जान नहीं दंव बैताल, जाने नहीं दंव तोला मैं। ले, नहीं छोड़ा ना, मैं ले गायब होवत हंव। अरे यार, ये बैताल फिर मोला बेवकूफ बना के चले गे, अपन पैंट ले मोरे करा छोड़ दिस। मोला पकड़े बर आय रहिस हे वो साले रेमटा विक्रम हा। मोला बड़े बड़े बइगा मन नहीं पकड़ सकी, मोला पकड़े ला आय रहिस हे। कहाँ पर हव महाराज? महाराज, महाराज। अरे रुक जा बालक, रुक जा। दारू भी लाही कि नहीं ले, सारे एक ठन माछी नहीं मारे ते साला विक्रम ला का पकड़ही? बता रे भोकवा। एक्शन। बैताल है यार, कहाँ लुका, मिलत भी नहीं है। ये बैताल कहाँ चले गे यार? अरे यार बैताल, फिर लगा छिन पेन में चले गे। चल, तुम्हर गांव का सब ठीक ठाक है जी? हैं? कैसे? सब ठीक ठाक है कि नहीं है? और तुम्हर गांव में पानी वानी का हाल चाल है जी? अरे कुछ तो बोल राजन, का सब्जी बनाए तोर बाई है जी राजन?